जय जय वैष्णवी दुर्गे ललिते, जय जय भारती दुर्गे ललिते, जय जय भार्गवी दुर्गे ललिते, मम प्रणमामि सदा श्रीललिते, ब्रह्मद्यमरा सेवित ललिते, धर्म विचक्षिणि ललिते, कर्म निर्मूलकारिणि ललिते, मम प्रणमामि सदा श्रीललिते, अष्टादशपीठेश्वरि ललिते, कष्टनिवारणकारिणि ललिते, अष्टैश्वर्यप्रदायिनि ललिते, मम प्रणमामि सदा श्रीललिते, चन्द्रकलाधरि शङ्करि ललिते, चन्द्रसहोदरि श्रीकरि ललिते, चन्द्रमण्डलवासिनि ललिते, मम प्रणमामि सदा श्रीललिते, दुष्टदानवभञ्जनि ललिते, शिष्टजनवानां पोषिणि ललिते, आर्त्रत्राणपारायिणि ललिते, मम प्रणमामि सदा श्रीललिते, अरुणा कौसुम्भुनि ललिते, सर्वाभरणभूषिणि ललिते, माणिक्यमकुटाविराजिनि ललिते, मम प्रणमामि सदा श्रीललिते, पतितोद्धारिणि पावनि ललिते, परमदयाकरि पार्वती ललिते, सततमङ्गलदायिनि ललिते, मम प्रणमामि सदा श्रीललिते, श्रीचक्राङ्कितवासिनि ललिते, श्रीमत्त्रिपुरा सुन्दर ललिते, सिन्दूरारुणविग्रह ललिते, मम प्रणमामि सदा श्रीललिते, ललिताष्टकमिदं पुण्यं प्रान्तरुदिताय पठेत्, कोटिजन्मकृतं पापं सर्वाणेन विनश्यति. లలిత అష్టకంలోని ముఖ్యమైన విశేషం ఏమిటంటే లలిత అనే నామాన్ని 32 సార్లు పలుకుతాము, వినగలుగుతాము. ఈ అష్టకంతో పూజించడం వలన సకల శుభాలు కలుగుతాయి, మోక్షం కూడా సిద్ధిస్తుంది.